निशान कर दिया। ना कर दे, मार ना, क्यों रो है? वो बहुत समझा दिया के काम हिसाब हिसाब का ही करे। क्यों चिंता कर रहा सै? ओ मेरा काम सै, पति सारी तेरी पैड़ा चला दूंगी, धीरे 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 करके ना। अरे मेरे ला पैड़ी चल जाएगी ना, घर बस जाएगा, ना तो घर बसना औखा हो रहा सै, इतनी महंगाई हो रही सै, हैं? वो मानना भी सै, मैं कह दूं सुन, न्यू नहीं बेटी, न्यू, बच्चा मैं न्यू कर लूं ना, तो रोटी भी नहीं गिरनी सै, तो वा भी कोनी गिरे वा। अच्छा, वो न्यू कहा करें, छोरी ने ले जामदी ने और बहू ने ले आंदी ने। इब आउंदी बहू ने पढ़ाण लागे तो अपनी पढ़ाई पढ़े जागी। और जै उसने खुले पट्टे छोड़ दे और पाछे समझाना चाहे, फिर कौन समझाए? सरो सरो में तो लागी थी वा भी, कदे पांच पांच रोटी बाहर बगाणी, कदे किम्मा, कदे किम्मा, रागत भागत और तेरे भाई खातर दया करण लागी थी। फिर मन्ने समझाई, बावली बेटी, यो धन बड़ा मुश्किल तै इकट्ठा करया तेरे सुसरे ने। और वो जा किधर है? बेरा ना कित हांडै सै धक्के खांदा, मन्ने तो न्यू कहा था, एक बार राम स्वरूप कै जाके आऊं सूं। वो सपरा लिया राख्या था, दो दिन हो लिए बाट देख देनी। माँ करे दे, करे दे, सपरा ना करया है। सपरा के, वा फूलपति न्यू कह दी, खेत में तो लुगाई घास पाड़ी जा, सारे की उगा दिए, ले। अरे, किधर जा रहा था? भाभी ने बलबीर कै घाल लिया था। राम स्वरूप का कहता है, बलबीर कै भी जा आया। तो कुसा कोन मिल्या, वो खेत में गाड़ने हैं, डांगर बड़ जा, तार पुराने पड़ेंगे भाई। हाँ भाई, तेरे मैं तार तो देख लिए, डांगर बड़ का खाएंगे क्या रे? वो गेहूं तो उधड़ खड़े हैं, सपरा ले आए, दो दिन हो लिया, खिन्नू, क्यों तेरी नीत हराम हो रही है? इतना नाज कड़वा लगन लग गया। तो भाई, आज करे आऊंगा, मैं नाटू सूं। परसों कही थी ना तेरे तै, और परसों सपरा ले आके दिया था। भाई, नदी आओगी ना पानी, और उसमें पानी तो लगाना पड़ेगा, नाली बनाई दो दिन हो गए। हाँ, शिकार के टाइम कुतिया आ गई, वो वसूल है तेरा। इब नदी में पानी आ जाएगा और फिर तू उड़ा पानी देने लाजिए, वो सपरा फिर रह जाएगा। भाई, फिर रात का भी तो वार है, रात में नाली बना है भाई। एक बात बता, क्यों गल में घल रहा सै? करया होगा बेचारा। अर खिन्नू, ताती ताती रोटी बनी सै, रोटी खा के चले जाइए। भाभी, मैं तो चाय पी थी, भूख तो सै कोन्या। पहला पांच टंकी लागेंगी, वो मारे हूँ सपरे के, फिर आके खा लूंगा। ओ भाई, पांच कोनी, परले किल्ले में भी करके आने हैं। दोनों किल्ला में करे, 10 टंकी लागेंगी। और उड़ा तेरी ये टंकी कोटड़े में चार्ज लगा के आ तड़के ही। भाई, किमे पैसे हो तो दे दे, बाणी की दुकान चप्पल पहर आऊंगा। देखिए, टूट गई तो मैं किते पड़ूंगा लज के। हाँ भाई, और दिन चप्पल लिया के दी थी। एक बात बता, ये बात क्या तो तोड़ दी भाई? आप तो टूटने वाला विचार तो कोनी भाई, नई चप्पल ही बात दी। खिन्नू, माड़ा पाँव परां ठा के चाल पड़या कर, घिसड़ांदा चालेगा तो ठोकर ही लागेगी। अर रही बात, तू न्यू काम कर, तेरे भाई वाली चप्पल पड़ी सै, वो दे दी मुझे। रुक जाओ, इन नई चप्पलां के बिगड़ रहा है, हैं? इन चप्पलां में कातर घलेगी, वो नई बांध लेगा। अरे वह कई दिन चल लगी है, अर मेरी चप्पल 12 महीने हुए मन्ने पहर दिया नहीं, ठीक सै, 5-6 महीने और पहर लूं, पाछा वह ले लेगा। उनका किम्मे कोनी बिगड़ रहा, वो तो 12 महीने पाछे भी इसते दूंगा ना, तो भी एक साल चल लेंगे इसका। भाई, फिर ले कोटड़े की चाबी तो दे दे, टंकी तो उसे में धरी है। कोटड़ा की चाबी की सुन ले, कोटड़ा की इंद्रला बन ना, कोला सारा है, ईंट धरी है, ईंट के नीचे चाबी धरी है, और लेकर टंकी, काढ़ के दवाई, और उल्टा ताला बंद करके ना चाबी उड़े धर दिए। जै इतना सा भी कोटड़ा में उजाड़ हो गया नी इनका, तो तू मन्ने जाणै है। ठीक सै खिन्नू, संभाल के राखिए। संभाल के राखिए नहीं, इसा ही माफसण का भी कोनी हो। पाछे जी चार कसोले ठा लेंगे, इसने नहीं मेरा कोटड़ा में तुम्हारे चार कसोले उठ रहे हैं। तो भाई क्यों ताला ला के पड़ोसियां का चाह पींदा नहीं जागा? तो भाई तेरा ही तो नाम ले थे, लखी ने कही है, दे दे, मन्ने दे दी भाई कसोले। उल्टे भी लिया और जाके लिया ले। बेरा सै अगले ने कौन थे और कौन ना थे। अगला जिसने ना जानता उसने मेरा नाम लिए पाछे वो जमीन नाम करवा दे। जाई बे, क्यों सिर पर भाई, 10 रुपये दे दे, बीड़ी लिया हूँ। बीड़ी ना रहण दे, वो कपड़िया करने, वो पी लिया करे। 20 रुपया का बंडला, 10 रुपये बीड़ी दिया कर देते हुए 20 ने। 10 का दूंगा, वो फूक देगा खेत में ही। और तू के इमलास मार रही थी, घणा ही पट रहा है, चूरमा करके खवा दे इसने। इतना सर पै धरण का कोनी, मत ना तू गादड़ के लिए ना पहाड़ चढ़ावे। तन्ने ना बेरा, मैं किस बल राजी बोलूं सूं, इसने थोड़ा सा न्यू महसूस ना होवे, अक मेरा भाई धमकावे सै, ठीक सै, मन्ने भी इतना अच्छा लागे सै, जितना तन्ने। ये 420 तो खेलना मत ना मेरा आगे, 2 रुपया की बात करया कर, सुन गी? जा, चाय की घूंट बनवा ले। चाय क्यों? आज तड़के बहू ने खीर बनाई थी, ल्या दूं एक कचोला भर की। ज्यादा शक्कर गेर लिए फिर खीर में तै। ठीक सै। देखा, खांड गेर ल्या, शक्कर गेर के लिए, शक्कर का स्वाद न्यारा है खीर में। भाभी, ये तो जमा नए नए दिखे हैं, इतने सुथरे सूट पहर के मैं कित जाऊंगी? मन्ने घणे सी मुआ राखे, देख ये दो सूट है, घणे कोनी, अर ये पहर लिए। ये पता, ये नए पड़े हैं, बता तू अच्छी लगेगी ये पहरती। ये सूती है, चढ़ गए, तो तेरे सही आओगे इब। ठीक सै भाभी, कोई ना, ना ही मानती तो तू बता, पाछे सी तो चार सूट दिए थे तने, तू भी है ना तावली तावली इतने सूट, इतने क्यों सी मुआ करे, फिर ना पहरती तो तू। पहरूं तो सूं, घणे पुराणे कोनी होए मैं। यो तो तने करवा चौथ पे नहीं सिमाया था लाल तो। हाँ। फिर बता, करवा चौथ वाला सूट तो भी ना देना चाहिए किसे तै। तेरे सुथरा लगेगा ये सूट, पहर लिए। और इब किसने देऊं दूसरा ने? फिर अपने घर में रही जब। वा तो बात ठीक सै भाभी तेरी, कोई बात कोन्या, ले मैं अपनी बना के पहर लूंगी। वा तो ताई कित जा रही है? ताई तो तेरी बाहर ने जा रही है। यो देख, फिराक सै यो। हाँ। सूट कोनी। सही है क्या यो? सही है भाभी। पहर लिए यो। सारे सुथरे पहरे है तू तो, बता के भूंडे पहरे है, भूंडा कहण तो एक भी कोन्या। ना, और बता। और तो ठीक सै। तेरा पसंद आएगी? न्यू बता, किमे काम करके जाना है के कर जाऊंगी मैं, बात हो रही हूँ। काम तो मैंने सारा कर लिया। फिर क्यों करया तने? तन्ने बेरा था कि मैं आऊंगी, फिर भी सारा करया। और वो ताई कित जा रही है, कह भी पूछ ली मैंने। तेरी ताई पड़ोसियां में जा रही होगी, तो हांडण चली जा, हो डाणी थोड़ी बहुत देर, सारा दिन आड़े। हांडा तो कित सै, डांगर डुंगरा का करण जा रही हो। हाँ, डांगर वाला तो कर लिया काम कुम तो। तेरे खातर चाय बना ल्याऊं। अच्छा, तू मेरे खातर चाय बनाओगी? फिर के होगा? डट जा, ले मैं बना के ल्याऊं, तेरा पीण का जी कर रहा होगा। तने बेरा, मन्ने तो चाय पीण का शौक सै। हाँ, ठीक सै, ले मैं दो तीन बारी बनवा ल्यूं। ठीक सै, ले जाएगी, पहर लेगी, मेरे पे तो घणे हैं सूट। तू याड़े क्यों करे न्यू? के बात होगी? डर क्यां तै रही है? डर, तने फिर आड़े को देख लेगा और फिर देख लेगा तो के हो जाओगा? ओ के जाओगा? पागल है के? किसी बात करे तू और क्यों आया है? चोखा तू उरे मिलगी, ना तो मैं बूझदा बूझदा घर ना आलूं। कै दिन हो लिया, आज मन्ने तेरे तै मिले नू बेरा कितना। घरां आण की सोचिए भी मत ना, आणा तो बहुत दूर सै। अच्छी बात करे यार, मैं तेरे तै प्यार करूँ हूँ। तो प्यार करे है, रुक्के मारने की जरूरत ना होया करे प्यार करणिया ने। क्यों? मैं तो सारी दुनिया तै दिखाऊंगा। अच्छा, तू दिखाता होगा, इब जा तू अपने घर ने। बावली हो रही के? मैं तेरे तै बात करने की मारे आया हूँ। अरे एक ना कसूती बड़ी खुशखबरी है। तो फोन पे दे दिए खुशखबरी। अरे सुन तो ले। हाँ। मेरा सिलेक्शन हो गया रेलवे में। रेलवे में सरकारी नौकरी? हाँ। या तो बहुत अच्छी बात सुनाई, फिर तो इब तो तेरा ब्याह भी हो जाएगा। बावली हो रही है, ब्याह न्यू हो जावा, ब्याह करूंगा तो सिर्फ तेरे तै करूंगा। पागल है क्या, किसी बात करे है? सरकारी नौकरी, बढ़िया जुगाड़, बाप भी नौकरी पे, माँ भी रिटायर हो रही है आपकी, तो कौन मेरे बरगी तै ब्याह करेगा? मैं तो 10 तो हूँ पढ़ रही हूँ, थारे तो घर के बढ़िया छोरी देखेंगे। हाँ, तो मेरा पसंद सै, मैंने पढ़ाई थोड़ी करवानी है। अर मैं तो तन्ने पहली तै ही पसंद करया करदा, इब और भी बढ़िया काम हो गया। इब तेरे घर के नाट भी कोन सकेंगे, ठीक सै? मेरे घर के नाटे तो कोनी, पर मेरे घर क्यां का इतना जुगाड़ तो कोनी ना कि मैं सरकारी नौकरी आला देख सके। तन्ने तो अच्छी दुविधा में डाल दी मैं। दुविधा में क्या डाल दी? इब तो तेरे घर क्यां के ऑप्शन भी खत्म हो गए, किसे हाल में भी ना नाट सका मैं मन्ने। मेरे घर क्यां की तो ठीक सै, पर तेरे घर के मान जाएंगे कि नहीं? ओ, तेरा भला हो जा, मेरे घर का ही चिंता ना करे, अपने घर पे जिक्र कर दे। अक तन्ने 3 साल नुए काट दिए मेरे गेल, शुरू में नू कहण लगी थी, ब्याह करूंगी तो तेरे गेल करूंगी, ब्याह करूंगी तो अच्छा, तो ठीक सै, ब्याह करूंगी तो तेरे गेल करूंगी। घरां जिक्रा छेड़ दिए और चाल, कोई आण लग रहा है। रे। मैं न्यू कहूँ थी, दो खड़का दूध कट्ठा कर राख्या सै, गाजर पाक काढ़ ल्यां के? ताम किसा गाजर पाक काढ़ोगी? हलवाई का कढ़वा ल्याऊंगा, सुथरा काढ़ देंगे, 5-10 दिन डट्या रह जाएगा वो। ताम काढ़ो ही 5-7 दिन में खराब हो जाएगा। इतना छोड़ देंगे, सारे लाग के खा खू लेंगे, गरम गरम में क्यों हलवाई के पीसे लावे? सारे कुण सै? तू खा लेगी, मैं खा लूंगा, अमित खा लेगी, बहू खा लेगी। ले हलवाई पै कढ़वा ले, मैं तो न्यू कहूँ सूं बल्कि न, घर ना काढ़ ल्या री तो ये के सवा बहू न्यू कहती, मैं फोन में देख के काढ़ लूंगी। रहण दे, फोन ना में देखण ना, क्यों बहू ना दुखी करे सै? ठीक, उरा चूल्हा आगे हो ही रहेगी धूम्मा धोळ। पड़ा रहण दे, मैं आप कढ़वा ल्याऊंगा, दुखी मत कर बालकां ने। ठीक सै, तो ना मानने तो कढ़वा ल्याइए। अर बात सुन, कदे खिन्नू अर नरू नै धर दे, परोस दे आगे, बाड़ में गेरण का कोई फायदा कोनी होंदा। हाँ बेटी। चाह बना ले। ए बेटी, तू चूल्हा के ऊपर का दरपा काढण नै रहण दिए, क्यों धुम्मा धोळो, मैं हलवाई की दुकान पर कढवा ल्याऊंगा। बाबू, गाजर पाक तो मन्नै बढ़िया ही कोनी लाग्या करै। ए तो तन्नै के बढ़िया लागै है, तेरे खातर वो बना द्यांगे। बाबू, गूंद घलवा ले जाड्डा में, वो ठीक रहोगा। अमित, ले, अमित भी आ गया। तू के खा रहा है? किमे कोनी खाता। के बात नहीं, मुंह किस तरह लटका रहा है, क्या हो गया? मुंह तो लटकेगा बाबू, मन्नै तेरे तै कही थी, 5 लाख रुपये दे दे, लिहाजी आदमी है, नौकरी की बात बन जावै। ये पाछै सी पेपर दे के आया था, रह गया उसमें। अरे बावळे छोरे, क्यों दुखी हो रहा फिर? अपणा क्यां का घाटा भाई, नौकरी आळा दूसरे का अधीन रहेगा, दूसरे का नौकर बण्या रहेगा, हैं? तेरा काका कमाण लाग रहा, बैठा खा आराम तै, क्यों चिंता कर रहा सै? कोई मास्टर मुस्टर की मिलै ना तो देख लिए, ना तो कोई जरूरी भी कोन्या। मैं तो चाहता नहीं भाई, अक मेरा छोरा दूसरे के ऑर्डर पर चालै। अर फेर बेटा, भूखा मर जाता, आफड़े बीमार है। थमनै घर में सब कहेंगे ठाठ बाट सै, बढ़िया जूते पहरे, बढ़िया चप्पल पहरे, बढ़िया तू सब किमे बूट सूट, अर तेरे देख महंगे महंगे तेरा बाबू ये दुवाण लग रहा लत्ते। बावळा छोरा सै, इसनै तो कहा करै बावळा। माँ अर बाबू, थारी बात तो मान ल्यूं मैं, कोई बात कोनी। ये बाहर किते लिकड़ूं, बाहर भीतर के लोग टोकण लाग ज्या हैं। लोगां की तो आदत है कहण की, लोगां की क्यों सुण्या करै? माँ बाबू ठीक कहवै सै, घर में क्यां की कमी है अपणे? बेटी, हो रहा बावळा, लोगां की बात सुण सुण के तो इस बावळे छोरे नै बेरा कोनी क्यूकर चालणा होवै। अरे छोड़, तू न्यू बता, गाजर पाक कढवावां हां, अर रिमा खातर बणावां गूंद, तन्नै के खाणा भाई? गाजर पाक ही खाऊंगा मैं। गाजर पाक खाओगा ना, तो तड़कै का दूध और रोक ले, तीन खड़ का हो जाएगा, चोखा लिकड़िया होगा, 20-25 किलो दूध हो जाएगा। ठीक सै। फिर ड्राई फ्रूट डलवा लियो उसमें, कदे सूखा ही कढवा दियो। अरे सूखा कोनी कढवांदा, काजू, बादाम, सारे सौदे गिरवाऊंगा, अखरोट अखरोट। फिर तो ठीक सै। हाँ। तेरा बाप क्यां में कंजूसी ना करै, इतना तो तमनै भी बेरा सै। समझा दे माँ, यो ना लोगां की बातां में। कोई पड़ोसी तै न्यूए कहा करै, उसे की मान ले है यो। मैं चाय पी ल्यूं हूँ। चल, लाग गया थे, मोटरसाइकिल पर बैठा ले, चल, बणिए चालांगे, गूंद ल्यावांगे बहू खातर। गोले गाले वो गूंद में और के के पड़्या करै वो बता दे, वो ल्यावां खांड खूंड। गोले गेरांगे गूंद में और के, काली मिर्च ल्याइए थोड़ी सी, सेध्धा कोनी फालतू खाया जा तो। ठीक सै। माड़ी कूट कै ना, अर तड़कै गेर दूंगी इसकै मैं। थोड़े वो के कहा करै, धोळे धोळे बीज क्या कहा करै, काजू किशमिश है। काजू किशमिश वो कूट के ना, वो भी गेर दिया करै, सो तो स्वाद करणा उसा ए गेर ली। तो गेर दे, क्यां का टोटा सै, बाळकां के भीतर में घाल लगे ना, वो दिखेगा। 1 किलो ल्याइए गाजर पाक में भी गिरवा लिए, अर माड़ा इसमें गूंद में मिला दूं, बाळकां के गोड्यां में जान आवैगी। यो ड्राई फ्रूट आळा गाजर पाक तू ना खा लिए, फिर उल्टी पड़ दिया, अंडे कितना सेध दियो। अरे मैं तो टाल कर दूंगा भाई, है तम खा लियो, मैं तो एक आधा लाडू गूंद का भी खा लूंगा। भाई, तेरे बाबू नै एक मग्गा दूध का अर एक गूंद का लाडू दे देंगे तड़कै, यो तो दड़िंग, रोटी भी 2 बजे खागा। और के, चाहे 2 बजे भी ना दियो, लाडू डेढ़ कर दियो बस। सही कह सै। हैं? या बात तो, हाँ, रही बात, बांस भी ना पाटण दियो, न्यू कहा था ना, बाड़ में ना गेर दिए, बावळा हो रहा सै। जा, तू पैसे ल्या दे, ल्या, लागे हाथ ले आवांगे मोटरसाइकिल पर ना, एकला जां कई देर लागे, दुखी होऊंगा। कर पी ले के दे। ल्या दे, 2000 रुपये तो ल्या दे कम तै कम है। ठीक सै। बाकी देख लूंगा, तू तो हजार पाँच सात मेरी गोज में ही पड़े हैं। ठीक सै। ले, छोरा इसा बावळा म्हारा, बता कित नौकरी के चक्कर में पड़ रहा सै, क्यां में नौकरी चाहिए है बावळे छोरे नै, बैठा ऐश क्यों ना करता है? नौकर तो म्हारे घर में रहण लाग रहे हैं, पागल किते का। आ गया बाबू? आ गया बेटी। आज तो वार ए कर दी तन्नै। हाँ, खेत में नरे काम हो ज्या सैं। फिर रोटी तो खा जाया कर कम तै कम है। तेरे ताऊ नै पहुंचा दी थी आज तो। बता के भी नहीं गया, मैं आड़ै बाट देखे गई। के बताऊं, ये तावळ थी, बोला स्प्रे सप्रे भी करणे सैं और कई काम थे। अब बाबू उस मड़ंगा घणा हो रहा था, पाड़िया सा सारा। एकला ए कर का है बाबू, एक दो मजदूर ले जाए गेल्यां। ये पैसे देंदा तो बेरा सै, तेरा ताऊ लोभी तो सै, ये जिखर पे पैसा ना। हाँ, जिखर के, उन्नै नहीं दिखती, एकला दुखी होगा। अर चाहे मित्तन ले जा गेल्यां, वो ना घाल्या मेरे ताऊ नै। सवेरे लग गया था, मैं तो कर दो रहा होगी, काम कर दी, कर दी। बाबू, थकान तो होए जा है, ऊं लागे सै, काम के थोड़ा हो जाए खेत में। हाँ, तेरा मामा फोन कोनी आया के? काल करया था, मैं बोला करूँगा। क्यां तै, के बात होगी? आए बेटी, मन्नै तेरी चिंता सै, तेरे पीले हाथ करणे सैं। कहूँ था कोई ढंग का छोरा हो तो बता दे। बाबू, इब तो पहले तेरे या सोच होण लागी, अर मन्ने किते कोनी जाणा तन्ने छोड़ कने, मैं आड़े रहूंगी तेरे धोरे ही। बेटी, मेरे जीवनदे जी है ना, तन्ने ब्याह दूंगा ना, मेरे सिर का भार उतर जाएगा, फिर मन्ने कोई चिंता कोन्या। बाबू, न्यूए चिंता कर रहा है तू, टेम आओगा जब सारे काम आपे हो जाएंगे। तन्ने बेरा है, जन्म घड़ी, मरण घड़ी, ब्याहण घड़ी, या के टल्या करे? मंजू, इब जे तू कितनी कितनी बढ़िया बढ़िया बात करे सै, फिर बेटी, मेरी तो जिम्मेवारी सै, वा तो मन्ने निभाणी पड़ेगी। कोई बात ना बाबू, इब तो पहला सोच ना करे तू, जमा सोच कर कर कनर खाट में बैठ जाएगा। अर तन्ने बेरा बाबू, तेरे सिवा कौन सै मेरा? बेटी, मन्ने के चिंता, मैं तो सोचूं, तन्ने घर बार मिले न बढ़िया मिले। बाबू, सारे काम ठीक होवेंगे, ले मैं तेरे खातर चाह बनाऊंगी। मन्ने बेरा सै, थक गया तू खेत में। ए, पाछा बना लिए, तन्ने घणे काम रह, सारा दिन लागी रह, कदे किमी, कदे किमी। फिर के बात होगी बाबू, घर घर का ए तो है। और मैं ताऊ कानी जा रही थी, मैं आ ली थी गोबर गाबर गेर कने, और के काम होता बड़े बाबू? काम करवा के आणा पड़ा तन्ने सारा। तो बाबू, काम तो करणा ही पड़ेगा। उन्हें के भरोसे तो, उन्हें के सहारे तो अपणा घर का चूल्हा चाल रहा है। जै आपां ए देह काढ द्यांगे तो आपां ने के सहारा और उनने के सहारा, अपणे सब बाबू में के गैर सैं। ऐसा तो सही अपणे, और अपणा जिसी बात तो कोई। गांव की एक और नई खबर आगी। गांव वाले स्कूल में चोरी भी रोज रोज होई जा। सारा दिन फोन में बड़े रहो हो। अरे फोन में कोनी बड़ रहा, गांव की खबर आ रही थी इसमें। गांव वाले स्कूल में चोरी होगी। चोरी होगी? और के बता, कैमरे लाग रहे थे। आजकल के चोर भी घणे शातिर हो रहे हैं। कोई फायदा कोनी फिर कैमरा का तो, चोरी हो गई तो। के बेरा, ये सरकार उस स्कूल में नई सुविधा ल्याण खातर ये कंप्यूटर टिकवावे है, और न्यू चोर ने बेरा लाग जा है कि भाई कंप्यूटर लिया है, जिद्दे हाथ साफ कर जा है। न्यू बता, मेरी माँ का फोन आया था, 2-3 दिन जा आऊं के? 2-3 दिन जा आऊं? ये पाछे सी तो गई थी। तो ये बीमार हो रही है ना, वा बढणी बाहण भी कोनी आई, तो ये मेरे धोरे फोन कर दिया। तेरी भाभी रही रे? भाभी तन्ने बेरा है आजकल, कौन किसका भाई भाभी सै। तो हारी बीमारी में तो सासू की सेवा नहीं करेगी तो किसकी करेगी? कोनी करदी, मेरी भाभी इसी अच्छी कोनी जितनी आप सोचो हो। फिर गोली दवाई ली है, कोनी ली है? दवाई पाणी तो ले ली, बस न्यूए मिलण का जी कर रहा था। मखा चल पूछूंगी, मखा एक बारी बेटे होते, अगर कहोगा तो। एक काम कर लेंगे, दिन के दिन फिटा ल्याऊंगा तने, शाम ने अपणा घर आ जावांगे। ठीक सै फिर, आप चल पड़ियो, डटण की टाल कर दूंगी। गाड़ी ले चालांगे, दोनों जणे जा आवांगे। ठीक सै। बाबू ते पूछ लिए, मन्ने तो बाबू ते डर लागे अर माँ ते, मैं कहूंगी तो मेरे ऊपर आओगे, सीधे धमकाओगे, मन्ने आप पूछ लियो एक बारी। माँ बाबू क्यां तै नाटेंगे? माँ बाबू तो सारी बात बताओगी ना, न्यू न्यू तेरी माँ की तबीयत खराब है, तो माँ बाबू इसा गलत काम थोड़ी ना करेंगे। वे तो खुद आप ही ने शिक्षा देवें कि रिश्तेदारी का काम नहीं आवांगे तो किसका काम आवांगे? तेरी माँ कोनी जाण देवे मन्ने कित्ते भी, वा तो न्यू कह तेरे बिना काम कोनी चाले घर ने। काम करण ने तो वा रही रे मंजू। मंजू काम तो के करे है, कोढाणी आवे है, उसका तो बेरा ही है तन्ने। इतना सारा काम कर लूं जब आवे है। कोई ना, आ जाएगी, मैं कह दूंगा। ठीक सै फिर आप चाल पड़ियो, और फिर एक दो सूट भी दुआ लियो, सूट भी कोरे रे। सूट भी कोरे रे? और तन्ने बेरा ही भी, मन्ने तो माँ तै डर लागे कहते नी। कोई ना, तो मैं तन्ने बाजार में ले चलूंगा, ले आइए, कै सूट ल्याणे हैं। एक बार जाके इकट्ठे ले आइए, बार की बार मन्ने न्यू ना कह दिए आज भी सूट ल्याणा है। ना कोनी कहूँ, एक ए बार ले आऊंगी, कितने दुआ के ल्याऊंगा फिर। मेरे भाव में 100 ले लिए। ठीक सै फिर तो ले आऊंगी। और एक बारी चाल पड़िए याद करके, मन्ने आप थोड़ा चिंता सी हो रही है, एक बारी कह्या पाछे न्यू कह देगी आई कोनी। तू क्यों घबराण लाग रही है, मैं बैठा हूँ ना। ठीक सै, चाल पड़ियो आप। और रोटी राटी खाई के आपने? रोटी राटी तो खा ली थी। हाँ। और वो साला मंजू वाला जिक्र हा छेड़े थी काल शाम ने, के कहो थी? अच्छा, मंजू वाला? हाँ, उसका तो जिक्र ठीक करूँ थी मैं, उसका ब्याह बू कर दो ही। तो टेम घड़ी पे आप हो जाएगा। टेम तो हो रही है ब्याह जोगी, और कद करोगे? बूढ़ी हो जाएगी फिर ब्याह करोगे के? अगली का बाबू चिंता करेगा, तू इतनी चिंता क्यों करण लाग रही है? चिंता तो आपने भी सै, न्यू सोच ले, अपने भी छोरी बराबर है, काम करे है, छोरी बढ़िया है। अर देख सुथरा ब्याह करांगे, कोई कमी नहीं रहनी चाहिए छोरी का ब्याह में। सुथरा साथरा किमे कोन करां, अपनी के लागे है, पागल हो रही के? आज के जमाने में किसी का कितना ही कर लो, आखिरी में भुंडी पड़या करे। तो इसका कौन सै? माँ है, वा है कोनी, बाबू है बस। फिर बाबू तो सै। बाबू अभी बेचारा अपना काम करे है दोनों, तो बाबू बेटी, तो आप ए सारा नहीं लावांगे तो और कौन लावैगा स्याणा? तो काम करे तो रुपये देवां हां काम के बदले, फ्री फंड का काम थोड़ी ना करवाण लाग रहे हां। फिर भी आप ए कहां ने, तो आधी रात ने भाज आवां छोरी भी और उसका बाबू भी, क्याहें ने को नाटे। क्यां तै भाज के आवां हैं, उनका टेम पे काम आवां हैं, ज्यां तै आवां हैं ना। आज के टेम पे कोई किसी की कटोड़ी आंगली पे मूत्ते भी कोनी। तो कोई ना, काम आओ तो आप ए भी तो आवांगे ना उनका। ये भी देख, छोरी का करेड़ा बहुत बढ़िया काम होया करे, धर्म का काम सै यो। ठीक सै, धर्म का काम हो रहा है, ठीक। इसका रिश्ता रास्ता कोई देख के और अगले ने कह देंगे, भाई, म्हारे पे लेण देण ने किमे है कोनी, सूखी एक चुंदड़ी उढ़ा ले जाएंगे और आपकी ने ले जाएंगे आड़े तै बस। ठीक सै, तो बाबू सोचेगा किमे देण लेण का तो। देख, देणा तो पड़ेगा, छोरी है फिर भी। आप तो समझो कोनी इस बात ने। आज के जमाने में छोरी छापरी ने कितना ही दे दियो, आगे जाके ताने मिले, ये को ल्याई, वो को ल्याई, इसतै आच्छी द्यो ही ना। तो अपना छोरी कोन तो या है, अपना तो सब कुछ है। आप क्यों नाराज हो खामखा ई? बाबू दे देगा, वो तो देणा तो पड़ेगा। तो अपनी कोन है, अपनी होंदी तो सोच दे भी। अपनी ए सै, इस बात ने आज नहीं तो काल या तो माननी पड़ेगी। कि पड़ोसी भी के कहोगे कि उनके रहा करदी छोरी आधी हाण, और उनका काम करया करदी। पड़ोसी हल्ले की खा रख्या के? पड़ोसी म्हारा घर चलावेंगे के? अपने घर में जो भी करांगे, अपनी समझ तै करांगे, ठीक है? आई बड़ी पड़ोसियां की। मानने कोन दूं तो मेरे सिर पर चढ़ेगा। चढ़ रहा हूँ सिर पर। दिमाग खराब मत ना करे। बता, कर दिया दिमाग की दही बना दी तने। इतनी भड़क बेमतलब में क्यों ले रही है, मेरे समझ में कोनी आंदी। अपना खा पी मौज मार। भड़क कोन लेऊं। किन्नू, तन्ने इतनी गोबर कोन गेरे सै? दो तासड़े तो थे, एक देखे नुक्का नु पड़्या सै। एक बात बता, दूध काढ़्या पाछे तन्ने किमे काम करया भी सै? तो ये परली हेर भी गेरी सै, वो परली गेर के आऊं, दो हेल बचगी, गेर आऊंगा। तावळा तावळा गेर दे इस गोबर ने, अर फेर पांच तो तड़का ना दिए, तो टेम कोनी रह रहा, बड़ा चेत करया कर गात में। तो आड़े कोई ठुआणी भी तो कोनी आई, बेगला सारा उठे कोनी, माड़ा माड़ा घाल लूं सूं, गेर के आऊं सूं। क्यों, क्यां तै कोनी उठदा तेरे पे, हैं? ठाडी हेल भर के दाड़ी देखी ठा ले, तो गाभरू पड़्या सै। तो भाभी में थोड़ा गोबर आवा है। अच्छा, अरे एक बात बता, छाना कड़े पड़ जा सै, एक लोटा दूध का ली न्यू हांडी गई टोंदी, अगले मखाले दूध पी लेगा मेरा देवर, काम करे सै सारा दिन। छाना देर में उस ब्याह ने कुट्टा पड़ा लिया, वो गाड्या सै मुश्किल तै, हैं? फिर वो गार्डन जेवड़ा तुड़ा दिया, वो नया ले आया। तू क्यां तै गोबर घालण लाग रहा, खड़ा हो। ये मैं गेर दूंगा मंजू ये। न, तू क्यों गेर देगा? बता, गोबर घालण की किसने कही थी? आए ताई, मैं ना कही थी, मैं आप गेर दियो रे। ए बेटी, के करे, नरा काम हो जाए समझ तने भी। कितने नरा काम कोनी, हट जा तू। बेटी, डेयरी का काम सै ये, तू रहण दे, मतना गोबर में हाथ मुड्ढे हो जाएंगे। अच्छा, मेरे बाबू के ना होते? ये बावली, ये तो गाभरू सै, और तेरे हाथ देख के सुथरे सै, मैले हो जाएंगे। ओहो। बेटी, माटी ही ना घाल, लमड़ा गोबर, गोबर घाल ले, हाँ। खड़ा बन जा नहीं ताड़ा। ले फिर मैं ले बाबू, मन्ने ठवा। वो छाबड़ा चढ़ा सै, वो मसाने की इधर भाभी के टेम होगा। ले ठवा दे। हाँ? और ताई देख, आज तो मेरे बाबू के हाथ धसवा दिए गोबर में, आगे मेरे बाबू पे गोबर मत घलवा दियो। ठीक सै बेटी, कोन गिरवाऊं। अरे एक बात बता। भाभी, बालक सै, ये इसका बुरा ना माने, किमे कही सै तो। या डेयरी सै, या थारी ए सै, हम छाती पर लेके जावांगे। बढ़िया दूध देणा खाण लाग रहा, अच्छी लासी पीण लाग रहा है, और सारा कुणबा पालण लाग रहा। तन्ने बता और के चाहिए सै? और इसका आण तै पहले गेर देंदा, तो के बिजली पड़े थी तेरे ऊपर? तो पराली ले आया सूं, भाई ने तो कह दी बोला भादर के ठा ल्या, कल तक 20 गठड़ी आई सै, सात दिन लग गया उसमें। और वा भैंस बीमार हो रही थी, वो डॉक्टर आया जिब तो तू पाया भी कोनी। तो बताऊं रे, पराली ल्याण खातर चला गया था। और जब वा मर गई तो रे, फेर रे? वही तो डॉक्टर तो न्यू कह था, सांझ ने और आऊंगा, सुआ लगा के जाऊंगा बोल्या। इतना किमे धूमनी धामनी दे दे, बोरी बारी की चीनी चानी की उसने, कि मच्छर पी लेगी। मेरे भाई अमित ने कह दे ना, वो बुला ल्यावैगा डॉक्टर ने। ए बेटी, अमित बालक सै, उसने कोन्या बेरा ये धूमनी धामनी देण का क्या है का? भाई, इतना काम नहीं सिखाओगे, इतना तो बालक के रहेगा, कहनी चाहिए आपने। ए, ते ताई लागे बेटी, इतनी ना बोल्या कर। तो बाबू, फिर के करूं मैं? ना, फिर आराम तै बात करया कर लाडो। बेटी, मन्ने तम भूंडे ना लागदे, आगी समझ में तेरे? हाँ, रही बात, देख, तू कर लिया कर ले, सवेरे माड़ी बखत ताए की बेटी, तेरा बाबू और काम कर ले, और रोटी ल्याणी थी आज, वा भी ना ल्याया तू। ईब जाके ले आऊंगा। वो तेरा भाई मन्ने कहे था, बोले खेत में गेड़ा मार के और उसने कह के आइए, इब मन्ने के बेरा तेरे पे यो गोबर ए ना पड़या सै ताई। भाभी, छोरी की वा सवाटर सी पाटी सी, इसा कुर्ता है, यो गरम सा है, ल्या दे इसका भी एक इसा। हाँ, हाँ, ल्या दूंगी ना क्यों। बेटी, तड़कै मेरे गेली बहनी चाल पड़िए, तन्ने दो कुर्ते दुआ ल्याऊंगी। चार बै कह ली ताई तन्ने या बात, आज ती ल्याई तो कोन्या, सारे जाड्डे काढ दिए तन्ने। खिन्नू, दो कुर्ते मेरे सैं, अर नए पड़े हैं कती, माड़े माड़े पाट रहे सैं, टाका लगा के अर वह दे दूंगी। अर वो भी पीहर में बेटी गुदड़ लपेटी होया करे सै। ठीक सै भाभी, वो दे दिए, तू भी तो उसकी माँ है, चाहे बेटी माँ के पहर ले, बेटी के चाहे कपड़े माँ पहर ले, किमी बात कोन्या। बात तो तेरी ठीक सै। अर फेर न्यू कहा करे, कुंवारी बेटी नै ढंग सर ए राखणा चाहिए, जै इसनै नई नई ले लेके पहराओगा, तन्नै बेरा सै बालकां में बिगड़ जाएगी, फिर मुश्किल हो जाएगी। भाभी, ना इसी छोरी तो कोनी घर तै बाहर के कदे जा, थोड़ा घणा काम करके तेरे कान्ही आ ज्या सै। तो ठीक सै, इब मन्नै भी जाके नै काम करणा सै। अर सुण, एक काम और करके आइए, वा सानी सारी तळण आ रही सै, उस कमरे में तै बाहरणै आधी खराब जा सै, उन्नै भीतर नै कर दिए, मोरी में बहण लाग रही सै, थोड़ा बहुत लोभ करया कर। ओपन कर दूंगा जेळी तै, वो मान सिंह ले गया था, दे के कोनी गया। हाथ तै कर दिए तो के बिजली पड़ जाएगी, जमा ए मैले कोनी होण दे रत्या नै। हाँ भाभी, इस खोंड नै काट दी। सच्ची में पां दुखण लाग गए तेरे? और के, मन्ने इतना पैदल चलना पसंद कोनी सच में। आज तो पहली पहाड़ के ऊपर कद्दे कोनी चढ़ी थी के? कोनी चढ़ी नै। अरे वो भी इस पहाड़ के ऊपर नै पैड़ी घणी है। जब्बे तो पां दुखण लागे। चढ़ाई पे पां दुखणे लाग जे हैं। अच्छा, कोई दिक्कत कोनी, दबाऊं के पैरां नै? ना, ना, उसकी जरूरत ना है। चल, सारी बातां नै छोड़, ये मन्नै न्यू बता, के प्लान है? क्यां का प्लान? ब्याह की के तैयारी है? ब्याह की? ब्याह की तो मेरी इतनी हिम्मत बनती ए कोना कि मैं बाबू तै बात कर लूं। अच्छा, तो तेरी हिम्मत बनेगी कद? मैं बुड्ढा हो जाऊंगा जिब के? मन्ने या बात कद कही है? शर्म सी आ बाबू तै बात करती है ना। शर्म क्या होती है यार, आजकल तो छोरी सीधे से कह दे हैं माँ ती, माँ मेरा ब्याह कर दे। ओ, आजकल वाली छोरियां में तो ना हूँ मैं, ठीक सै ना? तो? तो फिर के? भेज दिया अपने घर वाले। घर आळां तो कोनी दिक्कत तेरा नै? इब वे तो न्यू सोचैं, कती ए बाळक सै, कती ए बाळक सै। बाळक की ना। तन्नै न्यू बेरा के म्हारे घरां रोज के रिश्ते आण लाग रहे हैं। हाँ, तो फिर कर ले ना ब्याह, बाट क्यां की देखै है? हाँ, बस कर ले ना ब्याह, इतने साल हो गए सती रहंदी आणी, पहले कर लूर करणा और तो किते तै। तो फिर छोड़ दे ना उन्हें, छोड़ी ना जाऊं कहीं। और सारी बात खटा जाऊंगी, या बात दुबारी ना बोल दिए। हाँ, तो देख। अर तन्नै बेरा के एक बात का, परसों रिश्ता आळे आ रहे थे, तो देख दाख के सीधे देख दिए, बेरा के बोले, हमारे तो पसंद है वो छोरा। फिर बढ़िया बात थी, तो रिजेक्ट तो ना होया ना? तेरे खातर बढ़िया थी, मेरे खातर बढ़िया कोनी थी। फिर मन्नै बेरा के जवाब दिया, जा पाछे घर तै, मन्नै नंबर ले लिया था उसका। अर फिर बात करी घर नै जा पाछे, माँ जी सीधी हुई बात है, मेरे बाबू आगे न्यू ना गई, एक छोरा फोन आया था, अर मन्नै तो मेरा कर रखा है। न्यू रिश्ते कौन बिगाड़ा करे, न्यू बता, बणन तै पहले ही बात बिगाड़ दी। तो यार झूठा लारसा क्यों देणा है? तन्नै न्यू बेरा के फेर बाट देखैं रे, फेर आवां रे 10 दिन में, फेर चक्कर काटैं रे। चल, ठीक है तो ठीक है, इब इतना गुस्सा क्यों करे है? मैं हिम्मत सी करके नै और कह दूंगी घर नै। तन्नै ना या ही बात करनी आणी, कितना टाइम हो लिया, सोच ले किमे। सोच राखी है, इब तन्नै तो बेरा है, मेरे बाप का कितना गरीब जुगाड़ है। हम तो ताऊ कान्या ही काम करें हैं, खाण के दाणे तई ताऊ गेरे है म्हारे। और ब्याह, इब मन्नै तो न्यू मुश्किल माचै है कि जब मेरे ब्याह की बात चल रही, तो मेरा बाबू कित तै के करेगा? अरे जब मैं रहा, तन्नै चिंता करण की जरूरत ना है। अर सुण, जब न्यू भी कहोगे ना, अक छोरा एक लाणा चाहिए, तो मैं एकला आगे ले जाऊंगा तन्नै। मन्नै बेरा है, जरूरत तो थमनै क्यां की ना है, पर एक बाप कदे भी अपनी हीणी ना करवाया करे। वो तो हमेशा न्यू चाहवै कि मेरी बेटी नै अपनी औकात तै ज्यादा धन दूं। एक बात बताऊं, या बात कदे फेर ना कहिए, अक क्यां की जरूरत कोनी, मन्नै सिर्फ तेरी जरूरत सै, ठीक सै ना? बेरा है मन्नै इस बात का तो। और बता, किमे लेणा, किमे खाणा पीणा है? कुछ ना खाणा पीणा। तो किमे शॉपिंग करवाणी है? कदे करया करूं मैं शॉपिंग? तो किमे रुपया धेली चाहिए हो? उल्टी बात आवै तन्नै तो। ओ तेरी को उल्टी बात क्यों होती यार? बूझण का हिसाब कोनी के मेरा? चल। मेरा सुसरा नै इस टाइम पर। खिन्नू, कित जा है? भाई, मैं घर नै गया था, तू पाया कोन्या। अरे घर नै तो मैं उड़ै पंचायत में जा रहा था। के काम हो गया? वो घणे दिन हो गए, तन्नै बेरा ज्ञानी पै पैसे कोनी लिए थे लाख के, जिब तेरी बहुड़िया बीमार कोनी थी, वो लागे थे। हाँ। वो ब्याज बूज लाग रहा सै, घणे रुपये बण गए, न्यू कह सै भाई मूळ तो दे दे। लाख रुपया पाछे दे दिए। पर मैं कहूँ सूं भाई, किमे पैसे हो तो सारे दे द्यां, पैंडा छूटै उसतै, दे दे किमे। खीनू, जमा बावला रह गया तू, है ना? भाई, बावला सा अक स्याणा सूं, यो तो मन्नै बेरा कोन्या। फिर पैसा की इतनी चिंता है, रात नै भी है ना, मन्नै पैसे खड़े दिखै हैं। खीनू, चिंता तो मन्नै भी उन रुपयां की भतेरी है। अर तू न्यू ना मानै वो रुपये तेरे सर सैं, तू न्यू मान वो रुपये मेरे सर सैं। देणे सैं, मन्नै भी दिखै सै, पर भाई मन्नै न्यू भी दिखै सै, इब बेटी भी ब्याहणी है। मैं तो को बालक देखण लाग रह्या हूँ, मखा तेरी पहली या चिंता दूर कर दूं, जब बोड़िया जिंदी होए ना, के माड़ ना थी भाई, चाहे 2 साल पाछे ब्याह दियो। ये बिना माँ की बेटी, सौ सवाल उठ्या करै, अर बाप नै कोनी बेरा होया करै, बेटी नै के के चाहया करै, हैं? अरे बावले, चिंता करण की है ना, वा कर। अर उन्नै तो ब्याज तो लागेगा, फालतू दे देंगे ब्याज। अर वो के तन्नै देणा सै, मन्नै देणा सै, दे दूंगा। भाई, फिर वो बाबूलाल भी कह था, बोल्या, म्हारी रिश्तेदारी में एक छोरा है, बोले, मोटरसाइकिल का काम सीख रह्या सै, 1.5 किल्ला बाटा आवै सै, अर बाबू डिग्गी आळा बतावै सै, अगर तू चाहो तो देख, बतला ले उसतै। खीनू, तू बावला हो रह्या सै के? अरे म्हारी छोरी 1.5 किल्ला आळा कै जागी, कम तै कम 5 किल्ला आळा छोरा देखांगे भाई। न्यू थोड़ी है बावले, मोटरसाइकिल का काम करै सै, 1.5 किल्ला आवै सै, के हाथ पल्लै है भाई उसकै? कोई सुथरा नौकरी लागोड़ा बालक देखांगे, अर 5-4 किल्ले आंदे हों, कम तै कम काल नै नौकरी छूट जा तो किल्ले में कमा के तो खुआ देगा छोरी नै। न्यू कह था, एक ए छोरा उनकै, बोल्या, न्यू देखा तो। अरे छोरा एक सै, फिर किल्ला भी तो डेढ़ सै, 1.5 किल्ले में के कर लेगा भाई? अरे आजकल गोसे कोन थपै, बड़ा ही कोनी बणै 1.5 किल्ले में, डांगर बांध के बणावै तो। बेरा ना भाई, मेरे भी कदे कदे दिमाग का के हो जाते, तू मेरे बारे में कितनी सोचै। अरे सोचना तो पड़ै है भाई, मेरा छोटा भाई नहीं रह गया। देख खीनू, तन्नै लोगां का इतना ज्ञान कोनी, आजकल लोग बहुत छल कपट तै चालण लाग रहे हैं। मन्नै बेरा है, मेरे भाई नै मैं कितै छल कपट में आण कोन्या दूं। ठीक सै? ठीक सै भाई। हाँ, अर चल, तेरी भाभी धोरै पीवांगे चा, ठीक है? अर चिंता करण की जरूरत कोनी, मैं जीऊं जागूं सूं, फसल आण दे, सारी फसल नै बेचांगे, हैं? अर फिर छोरी का ब्याह भी करांगे। और उनका भाई वो कह दी, कृष्णा छोरा कोन्या है? हाँ। अपणा काल पाता तोड़ा था, न्यू बोल्या तेरे भाई तै पूछ ली, मैं नाटूं था, मेरी मान्या कोन्या, दो बार रोटी तोड़ ले गया। मन्नै कहूं था भाई, सरसम में जाडा लाग जाएगा। कोई नहीं, तो तोड़ ले गया, आगे तो मैं कह आऊंगा उनका घर नै, कोनी तोड़ेंगे, ठीक सै? अरे तेरे भोलेपन का फायदा ठा जा है, और मेरे तै तो के कहवैं थे, चल आजा। अरे देखे, इसी इसी बात मन में मत सोचा कर तू, आ कर्जा तेरा सै, अरे तेरा कोनी, मेरा सै, मेरे ऊपर छोड़ दे यार सारी बात तू। मंजू ये। हाँ बाबू, कित तैयार हो रहा आज? ए बेटी, तेरे मामा के जा सूं मैं। मामा के? हाँ, तेरे मामा नै बुलाया सूं और तेरे खातर एक छोरा बतावै सै। और न्यू कह सै मास्टर लाग रहा सरकारी संस्कृत का। न्यू कह सै वो तो इसी छोरी मांगै, घर का काम कर ले सारा। अर भाई, रोटी पाणी हमनै बढ़िया दे दे, धन की जरूरत कोनी उननै। छोरा बाबू, वो मैं न्यू कहूं थी, जै तू छोह में ना आता, एक बात मैं भी बताऊं। ए मेरी बेटी, छोह में क्यों आऊं, न्यू बता। बाबू, एक छोरा सै मेरी नजरां में, अर उन्नै तो कई बै कह ली, घरां जिकरा कर दे, अर उनके घरक्यां नै भी बेरा है बाबू, सरकारी नौकरी लाग रहा है बाबू, अर 7 किल्ले आवैं हैं। बस मेरी हिम्मत ना होवै थी बताण की, बाबू बेरा नी के सोचेगा। बेटी, देख्या किसा छोरा है, क्यों किसे के बातां में साझा में आवै। साझा में कोन्या बाबू, खामखा खराब माटी कर दे अपनी। हम गेल्या पढ़्या करदे बाबू, छठी क्लास तै गेल्या थे अर दोनों एक दूसरे नै आच्छी ढाळां जाणां। तो बेटी, तेरे पसंद सै ना? तेरी पसंद वा मेरी पसंद। मेरे तो एक लाडो कोडो सै। ठीक सै बाबू। जब मेरी बेटी खुशी होगी ना, मैं तो मेरी बेटी का उड़ै हाथ दे दूंगा छोरे का हाथ में। मन्नै तो जाए तै डरदी नै ना जिक्रा करया था बाबू उस दिन की नै, और मैं भी तेरे तै दूर ना जाणा चाहूँ थी बाबू। इब न्यू बता, मेरे बिना सै कुण तेरा? इब ताऊ और नै तो बस काम काम की लागी रहवै है, न्यू तो कोन्या बाबू बेटा भूखी सोवै हैं, खा के सोवै हैं, कदे भी आके बूझे हैं अपणे बारणा आगे। ए, जिसनै चाँच दी है ना, वो चुग्गा भी दे सै। अब मालिक सबका रुखाळी सै, इसी बात ना है। फिर या बात थी, तू मन्नै पहले बता दे रे, हैं? मेरे तो चिंता हो रही है। रोज कदे ताई आगे माथा मारूं सूं, छोरी ब्याहणी सै, कदे ताऊ आगे कहूं सूं, कदे किते रिश्तेदारी में फोन भी ढाऊं सूं। किते हांडण की जरूरत ना है बाबू। और कित का सै वो? दूर का कोन्या बाबू, उड़ै हांसी धोरै गाम सै बाबू, उस गाम में देख आइयो बाबू एक बार जाके नै, हांसी धोरै मिर्चपुरा गाम सै बाबू। ठीक सै तो बेटी, मैं जा आऊंगा, देख आऊंगा, ठीक सै? ठीक सै बाबू। ऐब तो नहीं है ना बेटी, देख मन्ने डर लाग गया है, मैं तो एक ए छोरी सै। ना बाबू, ऐब क्यां का कोनी, अर घरक्यां का एक ए सै, अर तू आज मेरे मामा नै ओड़े ले जा बाबू। फिर तेरे ताऊ नै तो फिर बताए ठीक कोन्या बेटी भाई। तेरे ताऊ नै बताऊंगा तो फिर ये पर देख आऊं, पाछै बता दूंगा तो। ठीक सै बाबू। ठीक है। ठीक सै। ठीक है, तो और सवेरे हो जाए तो मेरे मामा ही के डट जिए, मैं मेरे ताई धोरे सो जाऊंगी। हाँ, ओड़े सो जी बेटी, आड़े तो देख एकली ठीक कोन्या, और सवेरे बखत है ना, और गोबर बुहारी कर दी ना, वा ताई तन्ने बेरा झ्या झ्या करेगी। ना, आप कर आऊंगी बाबू मैं सारा काम। हाँ, ठीक सै तो बेटी। भाड़ा ले रहा बाबू? ए, भाड़ा सै, चाल जा, काम है। हाँ, ठीक सै। क्यां की चिंता ना करे। रामफल पै लिया था मैं कल 500 रुपये। अच्छा, और? मेरे ताऊ नै नहीं दिया किमे पीसा दे? ताऊ पै मांगूंगा, 100 तो मन्ने सुणावैगा, पाछा 200 रुपये दिखावैगा। कोई बात ना बाबू, दे देंगे। उसका बेटी मैं पाणी लगवा दूंगा रात नै, किमे बात कोनी, उतर जाएंगे उसके। हाँ, हाँ। ठीक सै? ठीक सै बाबू। हाँ। ध्यान तै जाइए बाबू। हाँ, ठीक सै बेटी। मैं तो खामखां ए डर रही थी, बेरा नी के सोचेगा बाबू, कदे छो में आ जा। पर ना, बाबू तै फालतू तो मन्ने कोई समझ ए कोन्या सकता। हाँ, खामखां ए ताऊ ताई के न्यू होई रहे, कितनी मेहनत करे जा है, सारी हाण उनके खेत में कमाए जा है। अरे टस की किमे ना हो, बता तन्ने कुण सी कही थी तू खोलण नै खोल ले, हैं? इसका किमे फूक ले, किमे गुड़ गाड़ बांध ले। तन्ने बेरा सै, काम करणिया ना हो तो करणा तो पड़ेगा, डांगर भूखे तो नहीं मारे जा सैं। अरे एक उसका पेट भर गया लागा मन्ने, जिद्दे तो ना मुंह माथा फूक के चल्या जा आदमी के, तो जा उड़ै, अक मैं उड़ै मर रूं हूँ भाई, हैं? दो दिन हो गए चाल के गए नै, हैं? काटड़ा समूह वाला नै खाण नै तो चाहिए बढ़िया बढ़िया, अर सारे ऐश आराम चाहिए। अर ये देख ले, नू कोनी कह के गया, अक भाभी, मैं उड़ै जा सूं, उड़ै ना जा सूं, तम डांगरां नै संभाल लियो, उसने के गैरा लियाइयो, हैं? लापरवाह हो रहा है, न्यू बेरा है, कर्जा है भाई तारेगा, छोरी है भाई ब्याहवैगा, अपणा हांडै है, ऊपर उड़ ठाई। अर फिर बताण का फर्ज तो होगा, हैं? कोई ना, आण दे, पाछै सारी घंटी हो जाएंगी। अर यो के, चल, मैं वो कई घूंट मार ल्यूं, अपणी भरोटड़ी लियावां, काल भी हरया कोनी पड़्या भैंसां आगै, धारां चली जांगी। मैं तो गई थी, राती भी के रखड़। भाभी। हाँ, आ जा भाई। ले। बड़े टाइम पै भाभी याद आई। अरे, गोबर खाणा कित मर रहा था, हैं? भाई, मैं उड़ै। उड़ै के? अरे मुंह माथा तो फूक जा म्हारा, अक मैं उड़ै मरूंगा जाके। क्या करा, सैल सपाटे करता हांडै होगा? ना भाभी। के बिजनेस टिक रहा था भाई तेरा? बताइए को मन्ने। इसने थोड़े काम से गाम का सरपंच रहा है। हाँ, इसके ट्रक कांडला जा है, उनके टायर पाट रहे, मैं घलवाण गया आयो। भाई, मैं मेरे साले नै बुला लिया था और एक छोरा बतावै मंजू खातर, और नौकरी भी लाग रहा सै, और किमे ऐब कोन्या, मैं तो भाई पक्की कर आया, और छोरा भी लांबा ठाडा सुथरा है। अच्छा, फिर ब्याह कै तारीख का मांड्या है भाई? भाई, किसी बात करे है, थारे बिना ब्याह कुकर कर सकूं हूँ मैं? अरे दुष्ट आदमी, तू मेरे बिना, तू जाके छोरा देख आया, हैं? तो जितना मैं कोनी दिखा, और तू पक्की कर आया? तो भाई बस तू भी तो जाओगा जी, मैं तो ब्याह होगा, नू कुकर ब्याह दूंगा। अरे, ये मेरे जाण की कसर के रहेगी, नू बताइए एक बार, हैं? शांति तै मेरी बात सुन। तू जाके इसा भाई नै चाहवै था, तो तू न्यू कहे ना, भाई चल, मेरे साले नै छोरा बताया सै, और उड़ै मर दे। तू म्हारा मुंह माथा भी ना फूकी है। अरे हमने तेरी छोरी भूंडी लागे इसके, जा, कर लिए तू ही। ना, ना, डट जा देवर। देख, मेरी बात सुन, इतना छो ठाण की तो जरूरत ही कोनी। छो ठाण की तो दुश्मन काम कर रहा है, मेरा जी मत इसा, उसका थपेड़ी थपेड़ी दूं रै। रिश्ता तो करणा ए सै, हर ले ठीक सै। अच्छा, देख आया तो कोई बात ना। और देख, ब्याह भी छोरी का सुथरा करांगे, धूमधाम तै। आपां बैठे सां, बाप सै, ले देख आया तो क्या हो गया? कर लेगा यो, म्हारी तो बूझ कोनी, ना हम के उसनै नरसी राखां थे। बात सुन, तड़कै लोग आपां नै ए थूकेंगे, ब्याणी थ्याणी तो आपां ए नै सै, अर बड्डा सै तू, इतना छो ठाणा ठीक ना सै। कोई बात नहीं किन्नू, देख। या बात भी सही कह है, तड़कै म्हारे सर नै तो भांडा कौन फूटेगा, अक भाई नै इसा छोरा देख दिया। ठीक सै भाई, तू देख आया ना, तो तू पक्के कर ले। ना, ना, तेरा भी फर्ज बणै सै। ना, ना, मैं कोन जानता। ठीक सै, ब्याह में के लागेगा ना, वो दे दूंगा, यो ए कर लेगा। दोनों भाई रल मिल के करो यो काम, गाम राम नै भी नू दिखे, हाँ भाई, भाइयां का एक्का सै। रल मिल के करण वाला काम तो कोनी करता यो। गाम नै के बेरा, अक भाई, भाई भाई आपस में भी लड़ पड़ै सैं ये। तो भाई, मैं तो एक बार नू देखण खातर गया था, मन्नै के बेरा सारो कारोबार अच्छा उनका मेरा, फिर पसंद सा आया जी, मैं हाँ सी कर दी। ठीक है। निगाह में काढण खातर गया था एक बार। अरे निगाह में काढण मन्नै ले जांदा, तन्नै भोंदू नै के बेरा था? अरे ठीक सै भाई, तू इतना स्याणा हो गया ना, बढ़िया करया तन्नै, मेरे सर पे एक नंबर का फर्ज तार दिया तन्नै यो। जम्मा ना सुथरा काम हो गया। अच्छा, टेम सर छोरी ब्याही थ्याही जागी, her new कहा करै सै, बड्डा सै तू, ताऊ वाला सारा फर्ज निभाइए सुथरे ढाळ, मैं माँ वाला निभाऊंगी। हाँ, ताऊ आला तो कोनी न्यू मानते हो, न्यू रही तो। अरे। थार बिना किमी ना करूं भाभी। बेरा सै किन्नू, तै इतना स्याणा कोनी। अरे एक काम कर, देख, मेरे तो लागी चोट, वो गोबर पड़्या ठाणा में, वो गेर आइए। अर गंडासा कै आगे आज छानी कोनी, हम ल्याणे ना पाए ना, हरया भी ना ल्या रहा। मुंह माथा फूक के चल्या जांदा, ढांडा का गारा कोन पड़ रहा रेखा, हम लियांदे रोटी। तो अक मैं प्रथा रचाण जा हूँ। तो इब लियाऊंगा, दाती घेर में के खेत में छोड़ के आ रहे हो? उड़ै। हमने को दाती देखी ना, कहता धर के उड़ै सै। अरे, हैं? ल्या के ना हरया काट की, अर डांगरां नै रला की ना, अर दूध काढ़ के वो ले आइए, गोबर आली देखी जाएगी, वारी ही दिन छिपा पाछे गेर दिए। डांगरां नै डवाल ले, ठीक सै, जो कर दिया वो कर दिया। ठीक सै भाई। अरे बागला तो कर लिए, तेरा समझ में आ रही है। ब्याह की बूझ लिए, कर करके एक और ना कर, क्यों मेरा सर पर बोझ टेक रखे हो? वा बल्ली की वो दूध की पूछै थी भाभी, मिल जाएगा की? बांधी आणी कहे थी, न्यू ली। कोनी देंदे दूध, घी करांगे। और है दूध, घी महंगा बिकै सै। न्यू ली छोटा छोरा हमारा, बोला, "भाई पी लेगा यो।" हाँ, रुपये दे देंगे टाइम पे। गली से ले गए थे, 6 महीने जूती तुड़ाई जब तो दूध की। बात ना, याणा छोरा सै, एक आधा पड़ गया। रहण दे, इसी धर्मात्मा ना बने, इतनी बड़ी चौधर ना बने, बैठ जिए, कोन देंदे दूध। इतना छो में कोनी आया कर। तू भी है ना, इसका घणे पत्ते मत ना लावे, न्यू तो सर पर का फिर गयो। कि मैं सर पर का ना फायदा, अपन करना सो तो करना है सर। और इतना ऊंचा बोलेगा, वो कोई अड़ोसी पड़ोसी सुने। तू डट जा, डट जा। डट रही। तन्ने कोनी बेरा। जमाए छो कंट्रोल। ठीक है। तेरे तो। हाँ, छो कंट्रोल में सच्चा कोनी, मेरी तो बेइज्जती करवाण लग रहा है। एक बात बता। रपिये भी म्हारा लागेंगे और बेइज्जती भी म्हारी होण लग रही है, हमने लेके भी कोन जांदा। ठीक तो सै, टिंगरी लिकड़ जाएगी, यो पड़्या रहेगा फिर। यो पड़्या रहेगा, ठीक सै, टिंगरी लिकड़ जाएगी। धंधा सारा फूका सै, पाछा म्हारा बहू ने फूकणा पड़ेगा। तो एक दिन तो काढ़नी ही पड़ेगी यार। ठीक सै, काढ़ लेगा ही, बढ़िया हो गया। करवा देगी, पाछो मुंह ना हंडा का। ना, मने तो यो डर लगा था, कदे मैं देख्या हूँ, अरे इसका पसंद ना हो फूकने का, ये ठीक साफ पे देखा, म्हारा अट्टा कोनी। बस बढ़िया सै। ठीक है। दर्द हो रहा है मेरे तो, गोली ले। दर्द हो रहा है ना, बता दी, ले मैं ले आऊं गोली, डॉक्टर का देख के आऊं, सागे सोनू अड़े होगा तो मैं ले आऊं गोली। आज इसका क्या मैं गुड़ तेरा काम संभड़ेगा, कोन संभड़े? कोई यहाँ बड़ लियो, किमे न किमे काम लागी रहे है, किमे काम उस पे भी करवा लिया करे, वाण लाग रही है टींगरी। काम तो घर में होए सै ना। काम हुआ है तो उसने के सर पर चढ़ाओगी? बाबू क्यों छो मारा था बाहर ने? मन्ने के बेरा, मैं तो बाहर तै आया हूँ, या बात मन्ने तेरे पे पूछनी चाहिए। मन्ने के बेरा, मन्ने तो सुना थे बोलते, वो छोरी का जिक्र कर रहे थे रिश्ता खातर। रिश्ते खातर? वो काका आ रहा था, उसके लिए लड़ाई सी माच रही थी, मैं बता दियो कि मैं बाबू ने तेरे ते। कौन सा रिश्ता? कौन देख के आया रिश्ता? तेरा काका तो देख के आया है, और बाबू की कदे पूछी करी है? बाबू तै पूछी सै, जब ये छो मारया था। बढ़िया सै, आप देख के आया ना रिश्ता, तो आप पे ब्याह लेगा। और उसके बारे में बोलण की जरूरत कोन है। और इब तो ये सूट देगा, आगे तक किमे कोन देना उसने। देख, बाबू की मन्ने सारी बात सुन ली। अर बाबू भी नुए कहवै है, अर तू भी नुए। अर छोरी सै, धर्म का काम सै, अर कोई बात ना, अपनी बेटी खातर छोरा तो देख के आया है, किमे गलती तो कोनी करी। और के गलती करेगा, अपने बड़े भाई की पूछे कोन करी। देख, खामखाई गर्म हो रहा है। देख, अपना कितना काम आन लग रही दोनों जने, छोरी भी रात दिन काम करे अर बाबू भी, तो हमने मदद करनी चाहिए उनकी। तो मदद की ना जरूरत तो कोन समझी। क्यां तै कोनी, ये देखिए, अगर चाहो और तो आपे कर देंदा, पहला बाबू तै पूछण आया है। इसा पूछण ही आंदा तो बाबू ने गेल ले जाओ रे। तो गेल भी ले जाओ, ये बात तो छेड़ी होगी, तो सब क्या मांग रखा है। हाँ, अनपढ़ आदमी सै, उन्हें ज्ञान है कोनी, काट दिया होगा फद्दू। के रिश्ता करवा क्या है, आजकल झूठ साच बहुत चल रहा है रिश्ते में। बालक कोनी काका, ठीक सै। अर किमे देख्या ना तो बढ़िया देख्या होगा, खामखाई गर्म हो रहा है, तन्ने तो बाबू और समझाना चाहिए। हाँ, बाबू और समझाना चाहिए। बाबू का छोरा मैं हूँ और मैं अपने बाप ने समझाऊंगा, सुथरा लागूंगा के? तो समझाना तो छोरी खातर समझाण की कहूँ हूँ मैं। देख, गरीब घर की छोरी सै और अपना बहुत काम आए है रात दिन, गर्म ना हुआ खामखाई। बाबू के सर में नुए धोले कोनी आ रे, ठीक है, किमे सोच समझ के कहना होगा। तो तेरे काका के धोले नुए आगे के, रात दिन काम करया उसने, रातन खेतां में पानी लाए, रोटी खा के कोन देखी उस माणस ने। अच्छा। सांझ सवेरे भूखा काम लग गया, पेट खाली, ठीक सै। बाबू ने और काका ने एक तराजू में तोले के तू, दिन रात का फर्क है। फिर दिन रात का फर्क सै, मानू मैं इस बात ने, पर तू तो समझ किमे, क्यों लड़े है मेरे गेले? समझण की कोई बात हो जो समझू ना। ठीक सै, बढ़िया, काट देगा रांद। कित्ते आगे खड़े कोनी हो, और कहूंगा बाबू ने, किमे खर्चा लाने की जरूरत कोनी। देख, नाराज ना होवे, अर या बात ना कही बाबू ने। किमे समझाइए, छोरी के काम आवे, ये धर्म का काम सै यो, समझा कर किमे। तू एक बात बता, तू मेरी लुगाई सै अर तरफदारी उसकी करण लाग रही है, शर्म आवै के? तन्नै तो मेरा साथ खड़ा होणा चाहिए। तो तेरा साथ खड़ी हूँ। न्यू खड़ी होया करै, हैं? मेरी सपोर्ट करदी कोनी, उनकी हिमरा लेण लाग रही है। तो उनकी ठीक लेऊं सूं ना, दूसरे को नी, अर अपणा समझ के उनका अपणा घर में काम करया है, तो अपणा किमे हक कोनी पड़ता के? किमे हक कोनी पड़ता, ठीक है, हक पड़े तो गेल जावां रे। देख ठीक सै, तू मान्नै कोनी, अर मैं तो उनका साथ देऊंगी, अर छोरी का जिसा मेरे पै होगा ना, मैं इसा करूंगी। मैं मरी सुसरी रांड कै चेप दूंगा, जब फालतू बोली तो। उनका साथ दूंगी। भाई मेरा आ रही, क्यों उनका आ रही है? तो साथ तो देऊंगी, बाबू नै मैं कहूंगी, तू ना कहोगा तो ठीक सै। बाबू नै मैं कहूंगी। मारेगा तो ना, राह की बात करी तो तेल बरगे छिट्टे लग गए तेरे। मैं आड़े चेप दूंगा तेरे मुंह में तै सांस मत ना काढ़ी यार, बाबू तै कहण की जरूरत कोनी है। बाबू तै समझावैगी, काल की आयोड़ी तू। तेरा लड़का है के वा छोरी, तेरी बाण कोनी, तेरे काका की छोरी है, दूसरी कोनी। डट जा काका, इसी के पैरां तळै आग बळण लाग रही है, साहस भी राख्या करै। भाई, परसों का तो ब्याह है सै, पाया नी सै आग ना भड़की रै। तो परसों का सै ना ब्याह, आज का तो कोनी। इतने दिन छोरी घर आई थी, एक दिन में के हो जाएगा? Our new भी मेरा बाबू कोनी आड़े, मेरा बाबू आवैगा। ए भाई, अरे तन्नै करणा भी के सै, करणा धरणा तेरे भाई नै सै, तू बेचिंता रह ना। भाई तै भी कह ली, सांझ तड़का बताई जा, बोले पीसे दूंगा, पीसे दूंगा। दे देगा। ठीक हो माँ पापा। तू चुप हो जा ना, तन्नै बीच में बोलणा जरूरी हो है? ए, इतनी बड़ी दादी ना पाकै तू। अच्छा, जो घर में होण लाग रह्या सै ना, बड्डे स्याणे बैठे सैं, उनका बीच में नहीं बोल्या करती। फिर भी भाभी नू है, देख, तैयारी तो घणी ही सै, एक थोड़ी ही सै भाई। खीनू, बोझ में पीसे हो, आजकल बाजार में मट देसी सब के मिल जाए। ब्याह की तैयारी करै है? ब्याह की, ब्याह आली जी नै बीच री सै इसके। ठ्याव से ना रह रह्या, रपिये, रपिये। फिर भाई, तैयारी करनी है तो उरै के करै? कर ना तैयारी जाके। हैं? भाई, बिना पीसे तैयारी कुकर होगी रे, बड्डा तू ही तो सै, तू ही करा, किमे करेगा वो। मैं करूंगा? अर मैं क्यां का बड्डा सूं? तू जाके छोरा देख के आया, जिद बड्डा ना था भाई, हैं? सारे काम तन्नै अपणे आप तै कर लिए, कर ले। फिर वो बात सारी बता दी थी भाई मन्नै पहले, इन बातां नै क्यों गावै दोबारा? अर तो मैं कित तै करूंगा? मेरै कुण सा कर्जा मांगै है तू? अब वो दूंगा अर जे तू ब्याह करेगा। कर अपणे दम पे, बेटी जामी है तो भाई बहन की भी औकात रख। अरे तो खीनू छोटा ए काम रह रहा, बस ब्याह की तैयारी ए तो करणी सै, ले कर, कर ले, आ जावांगे, आओ, जीमण की कहेगा जिब। तो भाई किसी बात कर रहा है? इब तू न्यू बता, मैं सारी उम्र तो तेरे काम आया सूं। गेहूं, सरसम, जो किमे होया, मन्नै तेरे हाथ में पैसे दिए, मंडी में तै ल्या के ना। ओए, उरे फफड़े मत खंडावे। सुन की, बाबू बेटियां नै खाण नै रोटी भी दिया करते। अच्छा, दूध भी गचड़ गचड़ पिया करता। एक एक किलो दूध चाह्या करता तन्नै पीण का टेम का, हैं? तो भाई, तू तो बता दे, रोटी रोटी हम कौन काम करै आज के टेम पर? अरे, तन्नै रोटी मिल गई, वो थोड़ी थी। तू तो रोटी रोटी हम रखण का भी कोनी था। तो मेरे ऐसा के किल्ले तू ही ले रहा सै। अच्छा, यो भी रोब सै के? तेरी रांड बीमार थी, जिब तन्नै तो लाख रुपये ठाणे ला दिए, जिब हमने रुपये लाए, इसा क्यों ना रखा भाई? हैं? भाई, ना तो मन्नै किल्ले चाहिए, ना मन्नै प्लाट चाहिए, चाहे घर भी ले ली सारा। मेरी बेटी के पैड़े हाथ कर दे, बस इसका ब्याह कर दे भाई, मैं या ए कहूँ तेरे तै। और तू के सोचै, तन्नै जमीन दे दूंगा? ना, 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 इब तो कई साल मेरे कमाणा पड़ेगा, जिद मेरा कर्जा उतरेगा तेरे ते। और रही बात छोरी के हाथ पीले करण की, भाई, जेठ का सहारा बेटी कोई ना जामदा, अपणी जामी है ना, तब ब्याह, मन्नै एहसान मत ना करे। तो भाई, नू ही बड़ी बड़ी बात करया करदा के मेरी बेटी सै, मैं ब्याहूंगा, तन्नै के चिंता है, पैसे भी मैं दे दूंगा। अरे गांव समला जो कन्यादान का हमारा हिसाब पड़ा है, वो घाल देंगे। कन्यादान घालणा करे ना, टाप के सूट भी करांगे। भाई, मेरे एक बेटी सै और मेरे खराब माटी ना करे। अरे क्यों पकड़े के? तू न्यू बता दे। मेरे पापा को तो है। मेरे पाए में गंगा बंदी। सुन की, हैं? खड़ा हो गया, चालता बनी। क्या खातर बोल रहा भाई? हैं? क्या खातर फंड कर रहा है? हैं? क्यों फंड कर रहा है भाई? क्यों फंड कर रहा है? के? अरे, अरे, तू आसण मुकरा मारा, मारा, दो चार और करूंगा। बाबू। तेरा कोई मतलब नहीं। हैं? हमने कर्मा का सहयोग। कितना मारा है? और निशान कर दिया। लगा के मारो ना, क्यों रो है? रो। हैं? के मांगे हमारे? गाम में बेइज्जती करण लाग रहा है। चल ले जा, खोया ना दिखना चाहिए। उठ भाई, उठ। ऊपर खड़ा हो। अरे मेरी बात सुन, इधर जिक्र भी कर दिया ना, तो देख लिए, जीवंदा नहीं छोड़ूंगा, अपने सुसरे का आंख्यां में का जी काट दूंगा। भगवान। भगवान जीत जाएगा। आगे मर ले। क्यों गरीब बना था तूने? अपने बेटी के साथ दे दे अपने। कम से कम। अरे करा तो जरूरी थी तो जामनी, ना संगवाई जाती तो। अरे जाए, भीतर चली जा। ना है बेरा इस चीज का। या भाज भाज की मेरे लिए सै। बीच में पड़ा सै। बाबू, अपने कै साल काम करया, कम से कम तेरा भाई तो था। ए, मन्ने बेरा सै, भाई था, सीरी था, ठीक है, अपना काम कर ले जा, बढ़िया करा है, सर तै पल्ला उतरया, जा। और है ब्याह, पूरा बना ले थोड़ा हलवा बेसन का। ठीक है। काल कर देंगे। बढ़िया काम हो गया। आज जुम्मन का इसका जुम्मन वाला लागे नहीं रहेगी जी। तब आप पल्ला हुआ जितने। ये मेरा, न्यू ए कहना आया हो, अपना रोटी खाना आया हो। कह दिया, सुथरा पंडा छुट गया ने, मौज कर। कोई किसी का कोन्या, कितना ही कमा ले, चाहे कितना है ना। हे भगवान, मैं तो तेरी इतनी भक्ति भी ना कर रखी कि आप आ जाओगे मेरे खातर। द्रौपदी की तन्ने लाज बचाई थी और नंदी की तन्ने लाज बचाई, मेरी लाज को बचाओगा तू? ताऊ, क्या हो, रोंदा क्यों जा? बस बेटा, मेरे घर माना हो सुमा। तन्ने के बताऊं बेटा। बाबू, लिया है सामान? क्या बात होगी बाबू? रोण क्यों तो लाग रहा है? बेटा, किसे सामान होते? के बात होगी बाबू? नू क्यां ते कर रहा है तू? तेरा ताऊ बेटी नाट गया। नाट गया? न्यू बोल्या मेरे पाछे मन्ने कोन्या। चाहे ते झोली ब्याह, चाहे ना ब्याह। बाबू, न्यू क्यूकर कर सका है? सारी उम्र हमने गाळ दी बाबू बेटियां ने, उसका काम करते करते आज उसने यू सिला दिया है। बेटी, मेरी इज्जत रह जाएगी। एक साल पास लिया। ना बाबू, ना। ना बाबू, सल्फास लेने की जरूरत ना है। सल्फास तो वे खावेंगे जिसने ये डंडा खाया मारता ही। हमने सल्फास खाने की जरूरत ना है। रो मत बाबू। बेटी, परसों तो ब्याह था। तेरा बाबू क्या करेगा? बाबू जरूर किमे न किमे राह लिकड़ेगा। तू रो ना बाबू, मैं तेरी आंख्यां में ना आंसू देख सकती। बेटी, गरीब का कोई राह ना लिकड़्या करे, बस एक ही राह सै, सल्फास खा ल्यां दोनों जणे। ना बाबू, मरना कोई समाधान ना होया करे। पर न्यू बता, मेरे ताई ने भी किमे ना कही के, उसने भी ना कही के मेरे ताऊ तै, अक ये माणस हमने सारी उम्र मजदूरी करके, इब इन्ने जरूरत पड़ी, तो नू दीते काढ गया मैं मार के ना। बेटी, तेरी ताई कोन्या वा, दिखण की तो लक्ष्मी दिखा सै, ऊपर तै तो डाकण सै, डाकण। बेरा ना था बाबू, इसे लिकड़ेंगे नहीं, सारी उम्र उनका धंधा करे, इससे बढ़िया आपां दिहाड़ी मजदूरी कर लेते। राम राम बाबूजी। राम राम बेटा। के बात होगी बाबूजी? मंजू? बेटी, तन्ने फोन करया था इनके धोरै? हाँ बाबू, मन्ने बेरा था, वे माणस न्यू करेंगे म्हारे गेल्या। बेटा, के बताऊं, मेरे मुंह तो अच्छा तो कोन लगता। सारी उम्र भर मेरे भाई का कमाया सूं। इब परसों का ब्याह सै तेरे गेली छोरी का, पैसे कोन दिए उसने, कौन सा खड्डा में पड़ूं, कड़ै मरूं। तो ना दिए तो के बात होगी, हमने के करना पैसा का? ठीक सै, मैं मंजू ने चुन्नी चुन्नी में ब्याह ले जाऊंगा, ठीक सै। बेटा, बाप के भी अरमान हो सै कि मेरी बेटी तो देव चाल द्याणी, सूखी कूकर भी दिया करती हूँ। बचा के खिलौने हो ना, बाप जी हो इतने बेटी के माने जा सारे। बाबूजी, आप चिंता ना करो, आपके ना सारे अरमान पूरे होंगे। अर रोण के दिन गए, अर रोवैं तो वे गए जिनने आपके गेली बुरा करया है। बाबूजी, आप चिंता ना करो, आपका है ना, अपना हक भी मिलेगा अर पाई पाई का हिसाब होगा। जब राजी खुशी देंगे तो ठीक सै, नहीं हम कानूनी लड़ाई भी लड़ांगे। बेटा, मन्ने तो ब्याह करना ही मुश्किल हो रहा है, मैं किसी कानूनी लड़ाई लड़ूंगा? बाबूजी, ब्याह की चिंता ना करो, पहले यो ब्याह गाम में हो र इब शहर में होगा। आपके भाईचारे ने निमंत्रण दो अर सारे के सारे उड़े वाटिका में पूज जाओगे, उड़े सारे काम होंगे। अर मंजू, सारा सामान ले ले जो किमे लेणा है। जा बेटी। हाँ बाबू, अर सोच ना। सामान तो बेटी के है, बस लगा दे ताला ही ढूंढ के। बाबू मत रो भाई, बहुत रो लिया बाबू बेटी, इब रोण के दिन ना है अपणे। बेटा, मैं तो हाथ जोड़ूं सूं, मेरे एक लाडो कोडो सै, हमेशा खुश राखिए इसने बस। बाबूजी, किसी बात करो, पहली तो आपके एक बेटी थी अर आज तै बेटी तो थी ए, उसके गेल एक बेटा भी होग्या आपका।